जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो और मस्त हो। और संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम हे, छोटे मन ला खूब सारा प्यार हे संगवारी हो। और आज आप मन मोला देख के समझ ही गए हो कि मैं कहीं जाने वाला हूँ, है ना। ये देख सकत हो संगवारी हो, मैं हा तैयार हो चुकी हूँ, है ना। अरे, और कैसे लगत हूँ आप मन ला, कमेंट करके बताहू। और संगवारी हो, आज हमन हा कहाँ जाने वाला हन, ओकर लिए आप मन हा वीडियो में कंटिन्यू बने रहू। देख सकत हो, देवांगन जी तैयार हो चुके हे, पाखी भी तैयार हो चुके हे। कहाँ बेटा? इधर, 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 इधर देखो, इधर, इधर। अभी सुस्त है। ओ गाँव जाथे ना संगवारी हो, तो सोवत सोवत जाथे ना, तो सोवत तैयारी में, है ना। तो संगवारी हो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। और संगवारी हो, वीडियो आज के अच्छा लगही तो आप मन हा कमेंट करहू, लाइक करहू और शेयर भी कर दूहू संगवारी हो। और जे मन हा मोला पहली बार देखत हो, ओ मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो संगवारी हो, बेल आइकन की घंटी ला ऑल में प्रेस कर दे रहो, है ना। तो चलो चलथन, आज हमन हा कौन गाँव जाने वाला हन, आप मन हा बिना स्किप के वीडियो में बने रहो संगवारी हो। और हमन हा काबर जात हन, तो ओला मैं बता देत हूँ आप मन हा। हमन जात हन छट्ठी प्रोग्राम में, है ना। तो छट्ठी में जात हन, कौन गाँव जात हन, कौन सगा घर जात हन, ओला आगे मैं बताहूँ। चलो चलथन, चलो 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 चलो, लेट हो रहा है। तो देखत हस का मोला? का बनात हे कहिके देखत हस ना? मैं तोर वीडियो बनात हूँ। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ अपन दीदी जीजा के घर, है ना। ये हरे माँ, दीदी हरे, ओकर बाद ये तरफ सगा वगा मन बैठे हुए हैं ना, ये तरफ छोटे से बाबू है, देख सकत हो आप मन हा। ओकर बाद में मोर दीदी मन हा यहाँ पास बैठे हुए हैं ना। ईशा, क्या नाम है? चल तो ना बता बेटा, क्या नाम है तेरा? ईशा। अरे दीदी, क्या नाम है? पाखी दीदी। ये वाली दीदी का पाखी दीदी। और ये वाली दीदी का क्या नाम है? प्रियांशी दीदी। प्रियांशी दीदी, पाखी दीदी, प्रीशा दीदी, ये देखो, है ना? और धने भैया, वो भैया का क्या नाम है? देखो, देखो, वाशु भैया, वो वाशु भैया, तू वहाँ ऊपर में बैठी थी ना? एक दिन आपके घर रुकेंगे। आज चल तू मेरे साथ, 2 दिन रुक जा। मम्मी लोग तो परसों आएंगे। मम्मी, मम्मी, भिलाई में रुकूंगी। पढ़ाई कौन करेगा? आ जाऊंगी मैं ट्यूसडे को। मैं का करबे दीदी? आमा बिनही ना रे। 2 दिन आमा बिनही, अभी हवा गरेर में अब्बड़ गिरत हे। हाँ। संगवारी हो, देख सकत हो, पाखी ला अभी तो ओकर बड़ी मम्मी पाए हुए है ना, मोर दीदी हा, किरण दीदी हा। और साथ में, मतलब जो दीदी है, ओकर बेटी भी है, है ना। तो जो लाल कलर के, पिंक कलर के जो पहिने हे, ओ ह मोला मौसी मानही, है ना, वैसे वाले दीदी हरे संगवारी हो। और संगवारी हो, देख सकत हो, हमन संगवारी हो आए हुए हन अभनपुर। अभनपुर में मोर मामा मामी के बेटी दमांद रथे, है ना, मतलब मोर दीदी जीजा मन ह। और यहाँ पे देख सकत हो, मामा ला प्रीशा के साथ में बात करत हे, मोर साथ में बात करत हे, है ना। और प्रीशा हा अपन मामा ला बतात हे संगवारी हो, मैं कोन हरों, का करथों, ऐसे करके। और ये तरफ जो आरोही हे, ओहा पाखी ला खिलावत हे संगवारी हो। और जो प्रीशा हे, ओहा दिन भर चना खात हे, देख सकत हो आप मन हा एदे, है ना। वो जब से गे हे, तब से छट्ठी घर में जो चना देथे ना सबो झन ला, तो सब झन के मांग मांग के, मांग मांग के खात हे। और ये तरफ सब सगा मन बैठे हुए हे संगवारी हो, देख सकत हो आप मन हा, है ना। और यही मन के बीच में मैं भी बैठे हुए हूँ, लेकिन मैं हा कैमरा ला पकड़े हुए हूँ। और ये देख सकत हो संगवारी हो, जे दीदी घर हमन छट्ठी में आए हुए हन, वही वाले दीदी ला ये देख सकत हो, यही हरे मोर दीपा दीदी, है ना, मामा के बेटी। तो एकरे घर हमन हा छट्ठी में आए हुए हन संगवारी हो, है ना। और एकर जो लड़की हे, जेकर हमन छट्ठी में आए हन, तो ओ नोनी ह तो बहुत ज़्यादा बिजी हे संगवारी हो। अभी सब सगा मन ह पावत जात हे, पावत जात हे। तो ये देख सकत हो मोर दीदी जीजा के घर ला, है ना। घर भी बहुत सुंदर हे, बहुत बड़े से हे, देख सकत हो। दोनों तीनों डहान पूरा घर ही घर बने हुए हे। और ये पीछे तरफ हे बाड़ी, जे तरफ खाना पीना के व्यवस्था रखे हुए हे, है ना। और ओकर बाद देख सकत हो ये तरफ हमन ला जो रूम मिले रथे ना सब सगा मन ला, वो सब। और संगवारी हो, ओकर बाद में संगवारी हो, नाश्ता पानी तो आते टाइम ही कर डरेन हमन ह। ओकर बाद में सब शाम दोपहर होए के बाद में, है ना, 2-3 बजे कन हमन ह सबो सगा मन खाना वाना खात हन। तो देवांगन जी ला देख सकत हो, वहाँ दूरिया में बैठे हे, जेला मैं जूम करके दिखात हूँ। और ये देख सकथो मोर पतरी में काय काय पोरसावत हे, बरा, सुहारी, खीर, पूड़ी सब देवत हे संगवारी हो, देख सकथो। और सब सगा मन ह, अभी जो घरे घर के सगा मन रथे, ओमन सब झन खाना वाना खावत हन, है ना। और ओकर बाद में संगवारी हो, खाना वाना खाए के बाद में हमन ह सब झन आराम करत हन, देख सकथो। तो यहाँ पास में नीलम दीदी हे, ये देख सकथो। तो जो सूट पहने हुए हे, वो ह दीपा दीदी के बड़ी बहन हरे, है ना, मतलब मोर बड़े दीदी समझ लो। और ओकर बाद संगवारी हो, देख सकथो, यहाँ लोग लइका के कमी नहीं है संगवारी हो, सब झन छोटे छोटे, छोटे छोटे लइका ला धर के आए हुए हे। और जो मोर पाखी ला संगवारी हो, ज़्यादातर ना सब झन ह पावत जात हे, पावत जात हे, ऐसे सोच के जे छट्ठी वाली नोनी हरे ना, वही सोच के ही सब झन ह ना पाखी ला पावत रहिसे बार बार, बार बार। तो हमन बार बार बतान, "नहीं, ये नो हरे, आरोही नोनी ये नो हरे," ऐसे करके तब जाके सब सगा मन जाने संगवारी हो। ऐसे तो पाखी के होत रहिसे आज। और ओकर बाद देख सकथो संगवारी हो, अभी हमन हा छट्ठी वट्ठी मनाए के बाद में शाम हो गे रहिसे, पानी बदरात रहिसे, तो गर्मी बहुत करत रहिसे वहाँ सगा सोदर के मारे, भीड़ भीड़ के मारे। तो हमन हा संगवारी हो अभनपुर के बगल में ही, दीदी घर के साइड में 2-3 किलोमीटर के बाद में, है ना, मोर मौसी मौसा मन भी रथे यहीं पास। तो संगवारी हो, हमन हा आ गे हन अभी मौसी के गाँव में, मुरा करके गाँव के नाम है एकर। तो देख सकथो संगवारी हो, यहाँ जब आ हन तो जो दादाजी हे मोर, ओहा पाए हुए हे नोनी ला, देख सकथो आप मन हा। पाखी हा एला ना मानी है ना, देख सकथो आप मन हा। और संगवारी हो, हमन हा अभी मौसी के घर में आए हुए हन जस्ट। और ये देख सकथो मौसी ला चाय नाश्ता बेर तो हो चुकी है, अभी सबो झन बैठत हे खाना खाए बर, काबर के हो चुकी है अभी रात के टाइम। और संगवारी हो, सबो झन घर घर के मन तो खाना खावत हे और मैं हा पाखी ला राखत हूँ, काबर के लइका ला भी धरे बर एक झन लागथे संगवारी हो, है ना। देख सकथो मैं बात कर करके, कर करके पाखी ला पावत हूँ संगवारी हो, और पाखी भी हा अभी देखत हे, खेलत हे। और ए तरफ देख सकथो आंगन में बैठे हुए हे सबो झन भाई मन हा, और देवांगन जी हा साथ में सबो झन खाए बर बैठे हुए हे। देख सकथो ते मन दोनों झन हा मोर मौसी के बेटा हरे संगवारी हो, मोर भाई मन हा। और संगवारी हो, सबो झन के खाना पीना होए के बाद में मौसी हा अपन नतनी ला खिलावत हे, देख सकथो आप मन हा। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो पाखी आज पहली बार जमीन में बैठे हुए हे, मतलब ओकर पैर हा जमीन ला आज पहली बार टच करिस हे, है ना। तो यही चीज़ ला मैं हा मौसी ला बतावत हूँ, काबर कि पाखी हा हमेशा हमर घर में रथे तो बेड में रथे संगवारी हो, अउ काकरो घर सगा सोदर चल देथे तो गद्दा वद्दा में बैठारथे, है ना, या तो फिर पट्टी अउ कथरी वगैरह लगा देथे, ओकर बाद में बैठारथे। लेकिन जो पाखी के पैर हे वो डायरेक्ट जमीन में कभी नहीं रखाए रहिसे, 6 महीना हो गे पूरा, है ना। तो आज मौसी हा ओला पहली बार जमीन में खड़ा करात हे, बैठारत हे, तो मौसी भी ल बताओ ना। त आई बने दई ले हमन चालू करे हन, ऐसे करके वहू बहुत खुश हो गे हा, है ना, देख सकथो। और पाखी ला देख सकथो, वो तो काकरो कर भी हो पुकुर पुकुर चल देथे बेंदरू हा। अउ आज ये छट्ठी घर में भी संगवारी हो बहुत मजा मारे हे, सब झन छट्ठी वाले नोनी हरे कहिके इला मांग मांग के पावत जाए, बने तो लइका, बने तो लइका, ऐसे कहिके। तब बताना पड़े, नहीं नहीं, ए नो हरे, ऐसे कहिके। तब वही में अब्बड़ अकन पैसा भी धरा डरे रहिस एला, है ना। तो ओला मैं वापस करत दे हूँ दीदी ला। और देख सकथो यहाँ मौसी के घर में जो भैया के बेटा हे, तो एला देखो, एहा 8 महीना के हे दिव्यांश बाबू हा, अउ इतना ज़्यादा रेंगथे संगवारी हो, हाथ ला धर के दौड़त रथे, दौड़त रथे, दौड़त रथे, एती ओती जाथे, वो बैठो नहीं कथे दिन भर, है ना। देखत रहो, ये कतना स्पीड में चलथे, तेला देखो, ये दे, है ना। तो ये बाबू ला देख के भी हमन बहुत ज़्यादा खुश हो गे रहेन। पूरा घर भर ला, रंधनी डहान, परछी डहान, दुआर डहान, सब डहान वहाँ दिन भर रेंगत रथे ये बाबू हा, और 8 महीना के हे संगवारी हो। और यहाँ पे चलत हे टीवी में श्री कृष्ण, है ना। तो एला कोन देखत हे संगवारी हो, देख सकते हो यहाँ पे दादी बैठे हुए है और पीछे में दादा भी है ना। तो दादी दादा मन दोनों झन देखत हे श्री कृष्ण। और ये देख सकते हो ये तरफ देवांगन जी हे, मौसा जी हे और छोटे से बाबू हे और पाखी है ना। तो ये मन चारों झन मौसा मन हा मस्ती करत हे, दोनों झन लइका ला पाए हुए हो। अब ये दोनों झन एक दूसरा ला देख के भारी खुश हे ना, पाखी और दिव्यांश बाबू हा, दोनों झन भाई बहिनी देख सकथो, उछलत हे दे पाखी ल, देखो नीचे उतरहूँ, नीचे उतरहूँ, ऐसे कहिके। काबर कि आज पहली बार जमीन में उतरे हे ना, तो ओला बहुत ज़्यादा मजा भी आत हे, है ना, खेले में अच्छा लगत होही संगवारी हो एला। काबर कि हमेशा एहा ऊपर में ही रहय, अउ काकरो घर सगा जान त गोद में रहय संगवारी हो। लेकिन यहाँ मौसी हा एला न जमीन में बैठार के खिलात रहिसे, काबर कि आजकल ए थोड़ा बहुत बैठे ला सीख गे हे ना, तो एला मैं बताहूँ बैठे ला सीखत हे मौसी कहिके। तो एला बैठार बैठार के देखत रहिसे मौसी हा संगवारी हो, देख सकथो आप मन हा, है ना। अउ कैसन खेलत हे एमन दोनों झन भाई बहिनी। और ओकर बाद संगवारी हो हमन हा आगेन घर, है ना। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि मैं हा गे रहे हों छट्ठी में, है ना। और संगवारी हो, काकर यहाँ छट्ठी में गे रहे हों, तो ओला तो आप मन ला बताए ही हों। संगवारी हो, जो मोर माँ है ना, मतलब माई की तरफ है, तो मोर मामा यहाँ जो बेटी है, वो मोर दीदी लगही ना। तो संगवारी हो, मामा मामी के बेटी यहाँ, दीदी जीजा यहाँ मोर तीसरा नंबर के मतलब बच्चा है मोर दीदी के, है ना, तो लड़की हरे वो हा। तो ओकर छट्ठी रहिस हे संगवारी हो, तो वहाँ मैं हा गे रहे हों अपन दीदी जीजा के घर अभनपुर, है ना। अभनपुर आप मन जानथो, रायपुर रोड में पड़थे, है ना। अभनपुर मैं हा गे रहे हों संगवारी हो। और संगवारी हो, वहाँ मैं हा मतलब दोपहर के आसपास, मतलब शाम तक मैं रुके हों। ओकर बाद में बहुत भीड़ भड़क्का में नोनी ला मतलब अच्छा से सोवत भी नहीं बनत रहिस हे, मतलब बार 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 हल्ला होत हे तो सोवत भी नहीं बनत हे, अब्बड़ गर्मी है ऐसे कहिके। मतलब रात कन संगवारी हो, मैं हा जस्ट बगल में ही मोर मौसी रहथे, है ना, मुरा करके गांव है अभनपुर पास में, तो वहाँ मैं हा मौसी के यहाँ चले गए हों, है ना। ओकर बाद में वहाँ मैं हा सबसे, मौसी मौसा सबसे मुलाकात करे के बाद में संगवारी हो, एक दिन तो पूरा रुके हों। और आज मैं हा बिहान दिन अभी आत हों सुबह कन, है ना, 9 बज गए है संगवारी हो। और अभी मतलब नाश्ता पानी वगैरह कर कुरा के आ गए ना हमन, 9 बज गए है। तो संगवारी हो, आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस हे, आप मन हा कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक कर दे रहो संगवारी हो, और मोर वीडियो ला शेयर कर दे रहो संगवारी हो। जेमन मोर पहली बार देखत हो, ओमन हा मोर चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो, है ना। तो संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। आप मन हा मोर वीडियो में ऐसने ही मया दुलार बनाए रखहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।